सर्वोच्च अदालतय् लाःगु रिट बिचाः यानाच्वंगु अवस्थाय् संवैधानिक आयोगय् नियुक्तिया लागि सिफारिस जूपिं पदाधिकारीतय्सं बुधबाः हे राष्ट्रपति भवन शीतल निवासय् शपथ कायेगु ज्या जुल। ज्याझ्वःस राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारी, प्रधानमन्त्री केपी शर्मा ओली, प्रधान न्यायाधीश चोलेन्द्र शमशेर जंगबहादुर राणा व राष्ट्रिय सभाया नायः गणेश प्रसाद तिमिल्सिनाया नं ब्वति दुगु खः। वरिष्ठ अधिवक्ता दिनेश त्रिपाठी व अधिवक्ता ओम प्रकाश अर्यालं धाःसा मंसिर 30 गते अध्यादेश हयाः याःगु सिफारिस असंवैधानिक जूगु धासें रिट दर्ता यानादीगु खः। अध्यादेशय् संविधानया अ ख जूगुलिं अध्यादेश खारेज व अध्यादेश हयाः याःगु सिफारिसयात बदर यायेत वय्कःपिन्सं सः तयादीगु खः। तर मन्त्रिपरिषदया सिफारिसय् राष्ट्रपति भण्डारीं पुस 5 गते हे प्रतिनिधि सभा विघटन यानादीगु खः। वरिष्ठ अधिवक्ता त्रिपाठीं संवैधानिक परिषदया मुँज्यां नियुक्तिया निंतिं याःगु सिफारिस कार्यान्वयन मयायेत व मयाकेत मंगलबार हाकनं अदालतय् मेगु निवेदन तःगु खः। प्रधानमन्त्रीं धाःसा विपक्षी दलया नेता व सभामुखया ब्वति मदुसां संवैधानिक परिषदं पदाधिकारी नियुक्त याये फइकथं अध्यादेश हयाः नियुक्त सिफारिस यानादिल। तर वरिष्ठ अधिवक्ता त्रिपाठीं धाःसा थुकथं याःगु नियुक्ति अवैधानिक व गैरकानूनी जूगु दाबी यानादिल। अथे हे शपथ ग्रहणयात कयाः संसदीय सुनवाई समितिया नायः लक्ष्मणलाल कर्णं विरोध तकं यानादीगु खः।